ठीक जैसे मर्जी बिचारी। कोई बात नहीं, प्रीशा जामुन देखने चले और गोती जामुन और नहीं जामुन देख के आएंगे ना। अरे हाँ, कल तो एक ही थी, आज तो एक और है। दो तीन तो हो ही गई है। ये थोड़ा लेट पकेगी है ना। छोटे छोटे फ्रॉग है, छोटे छोटे फ्रॉगी। प्रीशा नहाएंगे, बारिश आ गई है, ये हम नहाएंगे। अरे नहीं भाई, बारिश वैसी नहीं है ना नहाने वाली। प्रीशा नहीं नहाएगी, ताई जी हम तो नहाएंगे। बाबू दादू क्या लाते हैं आपके लिए, क्या लाए थे आज? भी चीजें लाती, बहुत चीजें लाती। बारिश आ गई, बारिश, चलो चलो चलो, बारिश आ गई, बारिश। गिरना चाहिए। अरे कौन सा डांस चल रहा है? ए आ ए आ ए आ ए आ ए आ ए आ ए आ ए आ ए आ ए आ ए आ ए आ ए आ ए आ ए आ ए आ ए आ ए आ ए आ ए आ ए आ ए आ ए आ ए आ ए आ ए आ ए आ ए आ ए आ ए आ ए आ ए आ ए आ ए आ ए आ ए आ ए आ ए आ ए आ ए आ ए आ ए आ ए आ ए आ ए आ ए आ ए आ ए आ ए आ ए आ ए आ ए आ ए आ ए आ ए आ ए आ ए आ ए आ ए आ ए आ ए आ ए आ ए आ ए आ ए आ ए आ ए आ ए आ ए आ ए आ ए आ ए आ ए आ ए आ ए आ ए आ ए आ ए आ ए आ ए आ ए आ ए आ ए आ ए आ ए आ ए आ ए आ ए आ ए आ ए आ ए आ ए आ ए आ ए आ ए